आयो समाज बाबा। आयो चले दुनिया ये सन ये सा। जाओ जाओ। जाओ बनियार की जियो हो, जियो हो साथी हो। सब शिरोमणि श्रोता बंधु देखल जाए। श्री हरि ठाकुर जी निरंजन भगवान बाबू कैलदास अंतु बाबा के कानब के दोना यार पर जी अंतु बाबा खाने रे भगवान जाय के निकल के हल हल भाग के ते हमें तरजू पटकारा पर दे के तोल लै छिए। आनंदो जे मन में सोचई रही अनंदो के हमें पूरा नहीं हुआ दिलिया। कम से कम चलियो अंदू के बल भरोस दे दिए अंदू जार बेजार काने छे भगवान लीलाधारी निरंजन भगवान बाबू कैलदास। श्री हरि ठाकुर जी माया के विस्तार के दिल के सितपुर से मालिक यो दौना बाग भगवान आबै छै। धर्मराज बाबा अंतर्यामी मालिक ठाकुर जी दौना बाग जुमई छैयो अंडू के पाए पकड़ के अंडू को पूछे अंडू ए बाबू क्या तू कल रहलो दौना बाग में, ए फुलबार के बाग में क्या तू काने छा? श्री हरि ठाकुर जी के सभा दबानी अनंदो सुनई छइए। लेकिन भगवान हो मन में सोचलिए ठाकुर जी कि जय फूल पर हमरा नहीं बसते ऊ फूल तोड़ के यहाँ के गहबर चुपाए पिंडी पर हम मुकमापुर में चढ़ेबे। आओ की आशा गो आयो बेलयो दौना बाग बाबा जा। जाओ जाओ। मालिक की यस कौन तो ना बाग में मिले की दोना बाग में सुन भागले कि फूल फूल पर भमरा सारा बैठ के बैसल से सब चाट मार के भमरा बैसल से गोसाई बाबा। अंदू के मेहमान बाबा अंदू के सुनियो। श्री हरि ठाकुर जी निरंजन भगवान बाबू कैलाश अंदू बाबा के शब्द वाणी के सुन कल के हो अंदू। अत सुनियो यो सुनियो यो सुनियो। आयो अनंत यो बाबू यो बाबू भागता। आयो सुनबै धर्म आयो दिल के बतिया नयो जा। संत शिरोमणि श्रोता बंधु देखल जाए अंदू बाबा कल के उसे भारी जुलूम भै गेलै। हम जे सोचलिए ने जे फूल पर भमरा नहीं मिलते उ फूल तोड़बै, ई त बड़का जुलूम भै गेलै। जाओ विजय बिहारी। अनंदू बाबा के भगवान समझावे अनंदू ये सुनो सुनो ये बाबू अनंदू ये सुनबई हमार बात पर यो सुनबई एको बात यो सत नहीं बजबा। सुनो सुनो यो अनंदू यो सुनबई। Thank you. भगताई। धर्मराज बाबा कहे अनंदुयो आये भमरा देख के यहाँ परेशान भए गेलिए। संत शिरोमणि स्रोत बाबो आनंदो बाबा जी कौन। भगवान कल के और तू क्या तू कौन छा, तोरा की भए गेला? कल के ठाकुर जी आए जय हो। चलियो एक देवी गीत आप सबको सेवा में उपस्थित है। कही हो अनंदू बाबू कथी ले यहाँ रोधना पसारै छियै। मालिक कथी ले यहाँ रोधना पसारि रहलियै अनंदू मलिकार। ए एगो विजय बिहारी के माइक दिए। ए अनंदू कथी ले कानै छो? ए फूल भमरा जे बैसल छै यहाँ वएह ले कानै छा? कल के मालिक कहो हम जे सोचलिए ने वो हमरा साथ नहीं होय। जय हो। कल के अनंदू जे गाय के बछरू दूध पिए छै, जे गाय के बछरू दूध पिए छै उ दूध दूठा नहीं होय छै, सूरज भगवान के अर्घ होय छै। आ केना कह रहलिए कि दूध ए फूल ए दूठा भए गेलै हमरा से? गाय के बछरू जे दूध पिए छै से भगवान सूरज बाबा के अर्घ चढ़ै छै। जे मछली जल में रहै छै उ जल मानव गोसाई देवता पर चढ़ै छै। अब यो देखियो गंगा जी में मछली कतना छै, ओए गंगा जल जी के पानि शरीर पर सूद गोसाई बाबा के सूद करे छै। कल के अंदर इएह ले कानै छो, मछली जल में रहै छै तो उ जल गंगा जी से आनि के घर द्वार में सूद करे छै। ओहि जल के दूठा नहि भेलै मछली के। जे फूल पर ते हमरा सब दिन परमात्मा की कृपा लगल छै, फूल दूठा नहीं होय छै। अनंदू बाबा के नैन से आंसू जब छूटे, कल के अनंदू तू फूल के तोड़ो। चलियो एक देवी गीत यहाँ सबके बीच में सेवा करे छो गायक कुंदन बनियार जी। मास्टर साहब माइक गहील को साउंड की मनोहर सुनियो। जय हो। आवाज और दियो। हेलो ऑपरेटर जी।